खेत सां थियल आहे। छा? हाणे ॾिसो मां छा थो कयां। भोग वञी राजा उमर खे मारीअ जी सूंह बाबति इहे ॿुधायो आहे त उमर बादशाह जेको पंहिंजे साम्हूं कंहिंखे बि कुझु नथो सम्झे उहो बि हुन ते आशिक़ थी पवंदो आहे। जी साईं, मूं मलीर मज हिकु मारी नाले छोकिरी ॾिठी आहे जेका एतिरी त ख़ूबसूरत आहे जंहिंजी सूंह राति जो बि चमके थी। जी अचो मां तव्हांखे उन जो हिकु मंज़र ॾेखारियां। हलो हलो। बीहो मूंखे उन लॻी आहे पाणी पीआरींदव? न मारवी ये न कर, हिन का उंज लगी आए पानी प्यार। हलो असां ॾे छॾ मूंखे छॾ। हलो हथ बजो से न जा। चलो मारिए के हिन महल में अची करे एतिरा ॾींहं थिया पर हुन अञा ताईं मूंसां कोन ॻाल्हायो आहे। वञो ऐं वञी पुछी अचो। मारी एतिरा ॾींहं थी विया आहिनि तो असां सां छो न ॻाल्हायो आहे? ऐं उमिरि सां ई ॻाल्हाईंदी हुअसि, उमिरि खे ई सॾु करायो। राजा साईं अव्हांखे सॾु थी करे। हलो मारी असीं अव्हांखे एतिरे ॾींहं पोइ वठी आयासीं पर तव्हां असां सां अञा ताईं कोन ॻाल्हायो। छो? असां तव्हां सां विञागर था चाहियूं। जंहिंखां पोइ तव्हां वटि हीअ सभु धन दौलत हूंदी, ही महलात हूंदा ऐं ज़ेवरात बि हूंदा। तव्हां असां सां छो नथा ॻाल्हायो? कहिड़ी वजह आहे? ए उमर तव्हांजा ही महलात ज़ेवरात हीरा जवाहरात मुंहिंजे वतन जे पखनि खां घटि आहिनि। आऊं पंहिंजे वतन जे पखनि ऐं गाह खे वधीक भाईंदसि। ए उमर जेकॾहिं आऊं हित मरां त मुंहिंजो मढ़ मलीर निजो ऐं उनखे मुंहिंजे वतन जे वलनि खां वासे थर जी मिटी में पुरजो। मुयाई जी आस जे मढ़ वञे मलीर मां। उमर जी मंथ पेड़ मारीअ जे वतन जी यादि ऐं सिक खां परे न सघंदी आहे। वञो ऐं हिन जा हथ खोलियो। ठीकु आहे, हाणे वञो ऐं मारीअ जे मारूड़नि खे चओ त अचनि ऐं पंहिंजा मां वठी वञो। साईं अव्हांखे सॾु करायो आहे। जी साईं, अव्हां असांखे छा लाइ सॾु करायो आहे? असीं तव्हांजी न्याणी मारीअ खे वठी वियासीं विञा करण जे लाइ पर उहे राज़ी कोन हुई। तव्हां वञो ऐं पंहिंजी अमानत खे वठी वञो। बस हाणे मूंखे तो ते थोरो बि भरोसो कोन्हे। ए मारी खेत ना सिर्फ तव्हांजी दिलाज़ारी कई आहे पर पंहिंजी हक़बदी ज़ाल खे नाहक बि करार कयो आहे। हुन मूं ते बि इल्ज़ाम हयो आहे। उमर जेकॾहिं अहिड़ी हालत न हली हा त छो ये शोहरत थी हा ऐं छो पंहिंजो नालो ॿोड़ी हा?
सां मोहब्बत सचाई सां गॾु इहो बि सबक़ मिले थो त सिंध जो राजा कंहिं औरत सां ज़बरदस्ती बि नथो करे सघे ऐं सिंध जी न्याणियूं सिंध ते पंहिंजी जिंद ऐं जान लुटाइण लाइ सदा